सख्त सर्दी की लपेट में वादी कश्मीर अभी घिरी पड़ी है। जैसा कि आप जानते हैं सर्दी काफ़ी ज़्यादा बढ़ चुकी है, जिसकी वजह से जो बुज़ुर्ग हैं या बच्चे हैं या फिर हम कह सकते हैं मर्द जन जो भी हैं, अक्सर व बेशतर बीमारियों का शिकार होते हैं। आदाब, आप देख रहे हैं रोशन कश्मीर का शुमारा एक्सपर्ट एडवाइस शाह सबरीन के साथ, और आज जिन्हें हमें दावत दी है उनका नाम है डॉक्टर सजाद रिजवी साहब, जो कि एक फिजिशियन है। और आज उनसे बात करके हम ये जानेंगे कि क्या कुछ एहतियाती तदाबीर हमें लेनी चाहिए ताकि हम इस सर्दी में खुद को और अपनी फैमिली को सर्दी से बचाएं। डॉक्टर साहब, सबसे पहले आपका वेलकम करते हैं प्रोग्राम में। तो मेरा आपसे पहला सवाल होगा, वादी कश्मीर में जो शदीद सर्दियों के दौरान जो आम तिब्बी मसाइल होते हैं उनके बारे में थोड़ा बताएं। वालेकुम सलाम, थैंक यू फॉर दिस इंटरेक्शन। यूजुअली देखा गया है कि विंटर्स में जो वायरल डिजीज़ हैं, खासकर जिसमें आम लैंग्वेज हम यही ज़ुकाम सर्दी वगैरह बोलते हैं, ये बहुत कॉमन है। तो अक्सर जो एल्डरली या हमारे छोटे बच्चे होते हैं, इनमें इसका शेयू ज़्यादा रहता है, इसकी प्रेवलेंस ज़्यादा रहती है, बिकॉज बच्चे और एल्डरली इनका इम्यून सिस्टम थोड़ा वीक होता है, इसमें चांस होता है इन चीज़ों का, इन डिजीज़ का बढ़ने का। और भी देखा जाता है कि जो डिजीज़ सपोज एल्डरली पॉपुलेशन में जैसे कि COPD है, अस्थमा है, इन पेशेंट्स को विंटर्स में ज़्यादा तकलीफ़ होती है, और इनकी तकलीफ़ जो होती है उसमें शिद्दत आ जाती है मौसम की वजह से, और जो इन्फेक्शन को लाक होते हैं इस सीज़न में, उसकी वजह से अंडरलाइंग जो इनमें डिजीज़ होती है उसकी जो सीवियरिटी है वो भी बढ़ जाती है। सर, अगर हम बच्चों की बात करें, उनकी सेहत की बात करें, तो ऐसी कौन कौन सी फ्रीक्वेंट बीमारियां जो बच्चों में पाई जाती है सर्दी के मौसम में? मोस्ट कॉमन जैसे कि मैंने बोला कि जो हमारे रेस्पिरेटरी डिजीज़ है, अक्सर इसमें जो वायरल रेस्पिरेटरी डिजीज़ है उसका जो है प्रेवलेंस वो ज़्यादा बढ़ जाता है। उसका वजह यही है कि एक तो मौसम सरमा की वजह से जो वायरस है इनका फैलना ज़्यादा हो जाता है, और हम जो विंटर्स में एक ही कमरे में बैठते हैं उसमें क्या होता है, एक बच्चे को इन्फेक्शन की वजह से जो भी बच्चे घर में बच्चे होते हैं उनको स्प्रेड होता है, क्योंकि वेंटिलेशन का इशू रहता है। वेंटिलेशन विंटर्स में कम हो जाती है, हमारी जो खिड़कियां हैं, दरवाजे बंद रहते हैं, उस वजह से जो अगर कोई भी इन्फेक्टेड बच्चा हो उससे क्या होता है, स्प्रेड ज़्यादा हो जाता है। और अक्सर हम देखते हैं कि बच्चे खासकर जो प्रेपरेटरी स्कूलों में जाते हैं, ट्यूशन में जाते हैं, वहाँ पे क्या होता है, बंद एटमॉस्फेयर होता है, और एक बच्चा जब जो भी किसी को इन्फेक्शन लगे उसमें खतरा होता है कि बाकी जो बच्चे उनमें ये स्प्रेड ज़्यादा हो जाता है। सो अक्सर जो है हमारा इशू जो होता है मेन वायरल इन्फेक्शंस होते हैं, उसमें फिर अननेसेसरली क्या करते हैं हम, पेशेंट बच्चों को एंटीबायोटिक देना स्टार्ट करते हैं, वो अच्छी बात नहीं है। इसमें ये है कि बच्चों को एक डॉक्टर के पास, एक पीडियाट्रिशियन के पास लेके कंसल्टेशन करा के फिर ही कोई दवा इस्तेमाल की जाए। अगर हम नवजायद बच्चों की यानी कि न्यूबॉर्न बेबीज की बात करें, तो उन्हें इस सर्दी के मौसम में किसी भी बीमारी से बचाने के लिए वालिदैन को कौन से ऐसे इक़दाम उठाने चाहिए? एक ये है कि जो नॉर्मल जो वैक्सीन हमारे पास हैं, हमें बच्चों को चाहिए कि वो कराने होते हैं। खासकर जो हमारे जो वैक्सीन सीजनल वैक्सीन होते हैं, जैसे कि फ्लू वैक्सीन है, वो खासकर बच्चों को देना चाहिए, एल्डरली को देना चाहिए। और जो ये है कि बच्चों को सर्दी से बचाने के लिए है कि सुबह शाम बच्चों को बाहर न छोड़े। अगर किसी वजह से भी बच्चे को स्कूल निकलना, ट्यूशन जाना पड़ता है, जो भी बच्चे को अच्छे से कवर करे एरिया, जो एक्सपोज्ड एरियाज़ होते हैं जैसे कि नाक होती है, हाथ होती हैं, सिर होते हैं, इसको अच्छे से ढक ले, ताकि जो स्प्रेड होता है, जो रिस्क होता है इन रेस्पिरेटरी डिजीज़ का, वो इससे कम हो जाए। जी सर, अगर हम आर्थराइटिस की बात करें, जो बुजुर्गों में आर्थराइटिस प्रॉब्लम होती है, वो हम देखते हैं कि अक्सर सर्दियों में बढ़ जाती है, तो ऐसा क्यों होता है? ये भी देखा जाता है कि जो सर्दियाँ होती है इसमें क्या हो जाती है, हमारी जो बॉडी होती है, एक तो मूवमेंट कम होती है। अक्सर हम देखते हैं कि जो भी एल्डरली है वो तो सर्दियों में इनका जो चलना फिरना वो बहुत कम हो जाता है। और सर्दी में ये भी देखा जाता है जो सर्कुलेशन होती है इस ब्लड की टू डिफरेंट पार्ट्स, बिकॉज एक वो फिनोमेनन उसको बोलते हैं वैसो कंस्ट्रक्शन, जिसमें फ्लो जो होता है जो डिफरेंट पार्ट्स ऑफ द बॉडी में, वो थोड़ा कम हो जाता है। उससे क्या हो जाता है कि
جو آرتھرائٹس پیشنٹ ہوتے ہیں ان میں جوڑوں کی درد یا جنرلائز مسکولر پین جو وہ اس کی زیادہ یہ شکایت کرتے ہیں. تو دو وجہ ہیں, ایک تو یہ ان کا چلنا پھرنا کم ہو جاتا ہے, دوسرا جو سرد کی وجہ سے جو فلو ہوتا ہے بلڈ کا وہ کسی حد تک کم ہو جاتا ہے, جس سے یہ تکلیفیں ان مریضوں میں زیادہ دیکھی جاتی ہیں. سر اگر ہم جو پیشنٹ جنہیں شوگر ڈائبٹیز جنہیں ہے یا بلڈ پریشر کی پرابلم ہوتی ہے یا جن میں کارڈیک کچھ ایشوز ہوتے ہیں تو انہیں کیا کچھ پریکاشنز لینے پڑتے ہیں سردیوں میں؟ جیسے ڈائبٹک اور جو ہمارے پاس کارڈیو پلمونری ڈیزیزز پیشنٹس ہیں ان میں بھی ان کا بھی یہی ہے کہ دا ایڈوائزری از دیٹ کہ ان کو بھی جو ایکسٹریم ویدر کنڈیشنز ہوتی ہیں اسپیشلی ہمارے جو یہاں پہ ونٹرز ہوتے ہیں چلے کلان ہوتا ہے صبح شام, جیسا کہ آپ کو پتہ ہے کہ سب زیرو ٹیمپریچرز ہوتے ہیں, اس میں اٹس ایڈوائزڈ کہ ایسے پیشنٹ کو سردی میں نہیں جانا چاہیے. یہ بھی دیکھا گیا ہے کہ جو کہ ریٹ ہوتی ہے کارڈیاک اریسٹ کی یا جیسے کہ میں نے بولا پیشنٹس اب COPD استھما ان میں جو ہے انفیکشنز کے چانسز بڑھ جاتے ہیں. سو اچھا یہ ہے کہ چلنا پھرنا غلط نہیں ہے, لیکن جو صبح شام میں جو درجہ حرارت میں بہت کمی ہوتی ہے اس دوران چاہے کہ ایسے پیشنٹس کو بیٹر ہے کہ اوائڈ کرے باہر جانا. اچھا ہے کہ اگر وہ ایکسرسائز کرے, چلنا چاہے, واک لینا چاہے ود ان انڈور ہے وہ کر سکتے ہیں. تو اس سے کیا ہو جاتا ہے کہ ایک تو اپنا واک بھی ہو جائے گا, دوسرا ہے کہ جو ایکسٹریم ویدر کنڈیشن صبح شام ہوتے ہیں ان سے وہ بچیں گے تاکہ ان میں جو جیسے کہ انٹوورڈ انسیڈنٹس جیسے کہ مائیکارڈل انفیکشن ہے یا انفیکشن کا جو ایشو وہ بڑھ جاتا ہے اس سے اس میں کمی آ جائے. سر اگر ہم دیکھتے ہیں جیسے ونٹر آتا ہے گھر میں جو گرمی کرنے کے لیے اپلائنسز وغیرہ ہیٹرز کمبلیں بخاریاں استعمال ہوتے ہیں کانگڑی وغیرہ, تو ان کا استعمال کس طریقے سے کرنا چاہیے تاکہ کاربن موناکسائڈ جو ہے اس سے انسان کو پرابلم نہ ہو, اس سے دور رہ سکے وہ؟ اس میں بھی کچھ پریکاشن ضروری ہیں. ریسنٹلی دیکھا گیا ہے کہ یہ جو ہم بلینکٹ الیکٹرک بلینکٹ استعمال کرتے ہیں سب اسٹینڈرڈ کمپنی کے ہوتے ہیں, اس میں وہ الیکٹرک جو شارٹ سرکٹ ہے اس میں بہت دیکھا گیا ہے. بہت سارے برنز کا رپورٹ ہو گیا ہے, یہ خدا رخواستہ کبھی آگ کی وارداتیں اس سے ہوتی ہیں. دوسرا جو اگر ہم یہ بخارا استعمال کرتے ہیں جس میں ہم سے لکڑی استعمال کریں گے اس میں کیا ہو جاتا ہے کہ اسموک جو ہوتا ہے اسموک اندر آ جاتا ہے, اس سے بھی اگر پیشنٹس کو ریسپریٹری ایشوز ہے اس میں اس کا جو ہے پرابلم زیادہ بڑھ جاتی ہے. ہمیں چاہیے کہ اگر الیکٹرکل اپلائنسز ہو جیسے ریڈیٹرز ہے یا ACs ہے یا ایون جو ہمارا کنونشنل حمام جو ہمارا وہ کنسرن وہ بہت اچھا ہے, وہ سیف بھی ہے اور اس میں یہ جو رسک ہے ہیلتھ ہیزارڈز ہیں جیسے کاربن موناکسائڈ یا جو اسموک ود ان کمروں میں ہمیں ہو جائے اس سے کنجیشن کی پرابلم ہو جاتی ہے, ریسپریٹری ایشوز آ سکتے ہیں پیشنٹ کو. تو بیٹر ہے کہ ویسی چیزوں سے یا کانگڑی ہم استعمال کرتے ہیں اس میں بھی کبھی دھواں ہوتا ہے, اس سے ود ان دے جو ہمارے پریمیسز ہوتے ہیں اس میں اسموک رہتا ہے یا کاربن موناکسائڈ بڑھ جاتا ہے, اس سے ان چیزوں سے بچا جائے کہ جو نیٹ اینڈ کلین انرجی ہمیں اس سے اس کا استعمال کرنا چاہیے. سر بچوں میں دیکھا جاتا ہے موسٹ کامنلی فریکوینٹلی دیکھا جاتا ہے ان کی جو ٹوز ہیں ٹو فنگرز ہیں یا فنگرز ان میں شو اکثر دیکھا جاتا ہے, تو اس کا کیا ریزن ہے اور وہ کیسے کیور ہو سکتا ہے؟ اس کا بھی یہی کہ جیسے میں نے بولا کہ جو سردیاں ہیں اس میں بلڈ سرکولیشن کا ایشو آ جاتا ہے, خاص کر جو ہمارے پیلفرل آرگن پارٹس ہیں جیسے کہ فنگر ٹپس ہیں یا شوز میں ہے ٹوز میں ہے, ان کی سرکولیشن کم ہو جاتی ہے. اور جو پھر جب ایکسپوز ہوتے ہیں ایسے پارٹس ٹو دے ایکسٹریم دس کولڈ کنڈیشنز اس میں یہ جو ہم ایشوز آتے ہیں. اس میں سب سے اچھا ہے کہ ایک تو بیٹر ہے کہ ایک گلاؤز یا ساکس ہیں وہ پہنا کرے, ڈائریکٹ جو کولڈ ایکسپوجر ہے وہ نہ ہو. اور دیکھا جاتا ہے کہ ونٹرز میں جو ہوتے ہیں ڈرائنس اسکن میں زیادہ آ جاتی ہے, اس سے اچھا ہے کہ صبح شام ہم اچھا کوئی لوبریکینٹ جیسے کہ ویسلین ہے یا اور کوئی بھی ایلو ویرا وغیرہ جو بھی لوبریکینٹس ہمارے پاس ہیں آئنٹمنٹس ہیں یا لوشنز ہیں ان کا استعمال کرے تاکہ ایسی بیماریاں کم ہو سکے. سر میرا آخری سوال آپ سے رہے گا, ابھی کے جو موسم کے حساب سے اگر ہم ڈائٹ کی بات کریں تو کیا ضروری ہے اور کن چیزوں کا زیادہ استعمال کرنے سے ہماری ہیلتھ ٹھیک رہ سکتی ہے؟ سب سے اچھا یہی ہے کہ جو پانی کا ہوتا ہے اگر آپ دیکھیں گے کہ ابھی سرد پانی پینا تو بڑے کے لیے ایک نارمل انسان کے لیے بھی مشکل ہو جاتا ہے. میری ایڈوائس یہ ہے کہ عام لوگوں کو چاہیے کہ تھوڑا لیوک وارم پانی استعمال
इस्तेमाल करें. जी. और जो बाकी जो खाने में ऐसा सच नहीं है, बट ये है कि वही गर्म पानी का इस्तेमाल करे, या हमारा पास जो कन्वेंशनल कहवा है वो इस्तेमाल करे. लेकिन अनफॉर्चुनेटली हम ये देखते हैं कि विंटर्स में जो हमारा वो नमकीन चाय का कल्चर है वो बढ़ जाता है. उसमें क्या हो जाता है, जो पेशेंट्स ऑलरेडी हाइपरटेंशन होता है, अक्सर हम देखते हैं कि पेशेंट्स जो हाइपरटेंशन उनका प्रेशर बढ़ जाता है. उसका यही वजह है कि उनमें जो वो चाय का इंटेक होता है वो बढ़ जाता है. तो ज़रूरी है कि इन चीज़ों से अवॉइड करिए. या जो डायबिटिक पेशेंट्स हैं उनमें भी वो जो है शुगर वाली चाय उसका इस्तेमाल बढ़ जाता है. सो बेटर विल बी अगर वो बेवरेज इस्तेमाल करना चाहे, लेकिन अगर चाय है, अगर हम शुगर वाली चाय ले, बेटर है कि शुगर का इस्तेमाल ना हो. या अगर नमकीन चाय इस्तेमाल करें, बेटर है कि नमक का कम इस्तेमाल हो. बाकी जो फ्रूट्स हैं, इवन जो हम वेजिटेबल्स लेते हैं उनमें भी खाने का कोई इशू है नहीं. या हम अक्सर जो ये करते हैं ड्राई फ्रूट बोलते हैं, इट्स एडवाइजेबल कि ले ले टू सम एक्सटेंट, इट इज़ बेनिफिशियल. तो बाकी ऐसा कोई उतना नहीं है. बेटर है यही कि और सारी चीज़ें खासकर जिसमें पेशेंट, हाँ कुछ पेशेंट हैं उनकी एलर्जीज होती है, या दही लेगा, सरद दही लेगा, उससे रेस्पिरेटरी इशू आ सकते हैं. बेटर है कि उन चीज़ों से अवॉइड करें. सर मेरा आखिरी सवाल आपसे कि जो आप देख सकते हैं पानी का एक अमाउंट हमें लेना है ताकि हम खुद को डिहाइड्रेशन से बचा सकें. अक्सर व बेशतर देखा गया है सर्दियों में पानी बहुत कम इंटेक होता है. तो व्हाट इज द सफिशिएंट अमाउंट, हमें कितना पानी लेना चाहिए? यूजुअली देखा गया है कि 1 से जो 1.5 लीटर है रिक्वायरमेंट है एक नॉर्मल एडल्ट को पानी का. सो हमें चाहिए कि इट्स ओवरऑल, ये नहीं कि पानी जो भी आप फ्लूइड लेंगे, शायद उसमें चाय हो, जूस हो, मिल्क हो, मिनिमम हमें चाहिए कि 1 से 1.5 लीटर का इस्तेमाल करें. लेकिन ऑप्टिमल अगर हम 2.5 लीटर या 3 लीटर तक भी जाए वो भी गलत नहीं है. लेकिन ये है कि हाँ अक्सर सर्दी में देखा जाता है कि पानी नहीं पिया जाता है. उससे क्या होता है, वाटर इंटेक या फ्लूइड इंटेक कम हो जाता है. लेकिन जो रिक्वायरमेंट बॉडी का है वो कम नहीं होता है, क्योंकि हम हार्ड अप्लायंस के इस्तेमाल करते हैं तो डिहाइड्रेशन बॉडी की होती है. हमें चाहिए कि जो मिनिमम रिक्वायरमेंट है तकरीबन 1 या 1.5 लीटर का वो हम मेंटेन करें ताकि हमें हेल्दी लाइफ जी सकें. थैंक यू सो मच डॉक्टर साहब. थैंक यू.